Welcome back नाज़रीन, मुझे ज्वाइन किया है MNA है पाकिस्तान मुस्लिम लीग नून की डॉक्टर समीना मतलूब साहिबा मेरे साथ हैं। मैं आपको welcome करता हूं अपने शो में। Thank you जी, मेरा सलाम कहें सबको, आपको भी। आपको पता है कि शहबाज शरीफ साहब को हमेशा कहते हैं कि अच्छा मैनेजर है, अच्छे एडमिनिस्ट्रेटर हैं। पंजाब के अंदर उन्होंने बड़ी पंजाब की आवाम की खिदमत की। आपको खुद पता है कि ये बड़ा चैलेंज है, महंगाई सबसे बड़ा चैलेंज है, पेट्रोल सबसे ज्यादा बढ़ रहा है, इसी के ऊपर तनकीद भी बहुत हो रही है आप लोगों के ऊपर। ये बड़े जो गैर मकबूल फैसले आप कर रहे हैं, इलेक्शन में जाना बहुत मुश्किल हो गया, क्या कहेंगे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जब इंसान की नीयत साफ हो ना, तो रास्ते खुद ही सही हो जाते हैं। ठीक है। हमने एक अच्छी नीयत के साथ इस मुल्क की बागडोर इतने मुश्किल हालात में संभाली और हम आने वाली कल में अल्लाह की ज़ात से अच्छी उम्मीद रख रहे हैं, क्योंकि ये मुश्किल तरीन फैसले जो पहले मुआहदे हुए थे IMF के साथ, जो इन्होंने ब्रेक डाउन कर दिए थे, तोड़ दिए थे, उनको दोबारा से लेके चलना बहुत टफ था। वो एतबार नहीं कर रहे थे, क्योंकि वो यही कह रहे थे पहली हुकूमत ने हमारे साथ ये धोखा किया था, मुआहदा करके तोड़ा, और अब हम कैसे आपकी को हमारी शराइत माने बगैर हम नहीं आपको। बहरहाल वो माननी पड़ी। अब देखिए जी, अगर पैसा नहीं होगा, हम तनख्वाहों, हम तो एस्टेब्लिशमेंट की तनख्वाहें भी नहीं दे सकते, हम लोगों की तनख्वाहें भी नहीं दे सकते थे। चले वो तो बंदोबस्त हुआ। अब कुछ ऑस्टेरिटी की तरफ जाने के बाद बहुत हद तक बचत हो रही है, और सिर्फ ये 1.5-2 माह बहुत टफ है, इसमें हम सब ने मिल के अपने ये मुआशी बहरान से जंग करनी है और इस तंगी के टाइम में से, इस बहरान से निकलने की कोशिश करनी है। हम दलदल में फंस चुके हैं, लेकिन हम हिम्मत नहीं हार रहे। मियाँ साहब दिन और रात एक टांग पे खड़े हैं, कोशिश, स्ट्रगल और बिजनेसमैन के साथ मिलके उनसे मुआहदे करके हमारे, ताकि हमारी ट्रेडिंग जो है वो भी इंक्रीज हो। ट्रेडिंग हमने जो इंपोर्ट थी टोटली खत्म कर दी, और अब कोशिश है कि हम एक्सपोर्ट को बढ़ा लें। उससे कुछ पैसा हमारी जब खजाने में जमा होगा, उससे हमारे डॉलर पर भी फर्क पड़ेगा और काफी हद तक हम सस्ती और आसान जो चीजें हैं मुहैया कर सकेंगे लोगों को। उनके ज़रूरियात इस्तेमाल की जो चीज़ें हैं वो इजीली उन्हें मुहैया कर सकेंगे, ताकि वो उनकी ज़िंदगी आसानी की तरफ चलना शुरू हो। ये हमारे और अब सबके तआवुन के बगैर ये नजर आ रहा था, सबको नजर आ रहा था। हमें सब लोग ही कह रहे थे ये कौन से मौके पे आप ये संभाल रहे हैं। ये कुर्सी लेना काम नहीं होता, सही। कुर्सी की जिम्मेदारी महसूस करना काम होता है। चेयर जो बंदा लेता है उस पर बहुत बड़ा बोझ होता है, जिम्मेदारी होती है कि उसने कैसे और क्यों कर पूरा करना है, किस तरीके से अवाम को सेटिस्फाइड रखना है और उनको जरूरियात जिंदगी मुहैया करके देनी है। सही सही उनकी सही सेफ्टी, उनकी सेहत, उनकी हर चीज। आपको खुद पता है कि सख्त फैसले आप कर रहे हैं, मुल्क की खातिर कर रहे हैं, इकॉनमी की खातिर कर रहे हैं। आपको खुद पता था अगर आप गवर्नमेंट में आते, फैसले नहीं करते, चले जाते, तो एक आम तासुर होता था इमरान खान से डर गए, खौफजदा थे। अब आप फैसले कर रहे हैं। आपको पता है इस फैसलों से जब महंगाई, बेरोजगारी बढ़ती है तो इसका इलेक्शन पे असर पड़ेगा। पीपल्स पार्टी का सिंध के अंदर आप अगर जितना भी पेट्रोल बढ़ाएं, क्योंकि यहां दूसरी पार्टी है ही नहीं, सिंध के अंदर पीपल्स पार्टी है, जब तक मुतबादिल नहीं आता, आपने भी टाइम नहीं दिया, पीटीआई ने भी टाइम नहीं दिया, पीपल्स पार्टी को इसका कोई असर नहीं पड़ेगा, महंगाई का, बेरोजगारी का, पेट्रोल जितना बढ़े। पंजाब में पीपल्स पार्टी उतने पैमाने पर नहीं जितना आप हैं। ये सारी कीमत आपको चुकाना पड़ेगी, क्या कहेंगी? नहीं, इंशाल्लाह मैं तो ऐसी कोई चीज नहीं देख रही, क्योंकि जब हमने ये फैसला किया कि हमने अपना 1.5 साल का टेन्योर पूरा करना है, 1.5 साल के टेन्योर में हम इंशाल्लाह ताला। कहाँ के कहाँ पहुंचेंगे। जब लोगों को आसानियां मिलना शुरू हो जाएंगी तो जो भी इमेज होगा वो सब वॉश आउट हो जाएगा, क्योंकि मुस्लिम लीग नून की जो खिदमत है उसको लोग भुला नहीं सकते। जो दिन रात लोगों के लिए ये हाँ मुस्लिम लीग नून काम करती है और उनके लिए सहूलियात मुहैया करती है, उनको सर्विसेज देती है, उनकी एजुकेशन का, उनकी तालीम का, उनकी जॉब्स का, उनकी हेल्थ का, हर तरफ जब तवज्जो देती है तो वो पुरउम्मीद है कि भी कुछ ना कुछ हासिल हो जाएगा। क्योंकि आजकल मैं खुद अपने कॉन्स्टिट्यूएंसी में गई हुई थी तो वहां पे लोग मुतमइन थे, मैंने किसी से का कोई शिकवा नहीं सुना। एक खातून ने जरूर अपनी महंगाई का शिकवा किया, लेकिन खुद ही बात करके खुद ही उसने सोचा कि इनका क्या कसूर, ये तो अभी आए हैं, हम तो 3 सालों से महंगाई की चक्की में पिसते हैं। ये हर गरीब बंदा जो अनपढ़ है वो भी इतना अंदाजा लगा लेता है कि ये हमारे साथ हुआ क्या और कैसे हुआ। अब देखे जी, हमारे पे अगर फर्क पड़ना है तो फर्क तो इमरान खान पे तो बहुत ज्यादा पड़ रहा है। अब वो समझ रहे हैं कि लोग मेरी शक्ल सूरत और कद बुत पे लोग मरेंगे। लोग क्वेश्चन करते हैं कि आपको अपनी कारकर्दगी दिखाना पड़ेगी, फिर आपको वोट मिलेगा। लोगों का इकट्ठे हो जाना आपके वोट की जमानत नहीं होता। आपको वोट बड़ी मेहरबानी, बड़ी मेहरबानी जो इलेक्शन वाले दिन पड़ता है। बड़ी मेहरबानी, आपने टाइम दिया। नाज़रीन, मुझे टेलीलाइन ते ज्वाइन कयो सीनियर रहनुमा आहिनि, सीनियर सियासतदान राजा खान जखरानी साहब, सियासी घराने सां हुननि जो ताल्लुक़ आहे। साईं जखरानी साहब, तव्हांखे welcome चऊं था पंहिंजे प्रोग्राम में। साईं मेहरबानी, मेहरबानी। सर, तक़रीबन 3 महीननि जो अरसो तव्हांजे साम्हूं आहे, वॾी महंगाई आहे, बेरोज़गारी आहे, हर तरफ़ अफ़रा तफ़री आहे, तफ़री आहे और इमरान खान जी तनक़ीद आहे, वरी इदारनि ते तनक़ीद आहे, सियासी जमातुनि ते तनक़ीद आहे, छा चवंदव? साईं, मां इहो चवंदुमि त तव्हां ॾिसो था त अॼु पेट्रोल काथे बीठो आहे। हिननि जी नाअहली जे करे हे सभु जमायतूं गॾिजी जेके खान खे, गवर्नमेंट खे हिननि लाथो आहे, हिननि अची कहिड़ी अवाम खे जेको आहे रिआयत ॾिनी आहे। अॼु पेट्रोल काथे आहे, हे सुभाणे बजट में सैलरी में को इज़ाफ़ो नथा करणु चाहिनि ऐं हे अॻिते हली ॿिया टैक्सिस हणंदा, ॿियनि सामाननि खे जेको आहे महांगो कंदा। हिननि त मुल्क खे बिल्कुलु तबाही जे किनारे ते हिननि आंदो आहे। तव्हां ॾिसो त इहो ई पेट्रोल हुयो खान जे हिन में, जून ताईं जेको आहे 10 रुपए जे मथां हुननि खे लाक हणी छॾियऊं त उहो चढ़ंदो न। अॼु उहो ई पेट्रोल 60 खां मथे जेको आहे थियणु वञे थो ऐं खाधे पीते जी शयुनि जे मथां केॾो पंहिंजो ॾुखियाई आहे, जेके पघार या मज़दूर आहिनि उन्हनि खे केॾी ॾुखियाई थी थिए, हर रेट चढ़नि था ऐं इन्हनि जो हुकुमराननि खे त कंहिं बि क़िस्म जो को जो ई चक नथी पाए। वञनि था, टैक्स हणनि था, पोइ हिते ॾिसनि ई नथा, हर शइ खे वञनि था वधाईंदा। ईअं त साईं पोइ हिकिड़ी अफ़राद मुल्क में फैलाए छॾंदा। तव्हां बार बार जॾहिं असां इहो सवाल कयूं था कोलेशन गवर्नमेंट खां, पीपल्स पार्टी खां, नून लीग खां, मौलाना फज़ल रहमान जे माण्हुनि खां, उहे चवनि था इन सॼी आज जी मैशियत आहे, जेकी तबाह मैशियत आहे, इन जी ज़िम्मेदार जेकी हुई हुकूमत इमरान दौर आहे, उन जा फ़ैसिला आहिनि। साईं, मां चवां थो तव्हां पोइ छॾो आहे इमरान गवर्नमेंट खे, उहो जॾहिं 3.5 साल हलाए त बाक़ी साल सवा बि सब्र करनि। हिननि खे त मुल्क जी घणी ॻणती हुई, हे त चवनि पिया त मुल्क तबाह आहे, त पोइ मुल्क खे ठाहे ॾेखारियो न तव्हां। असां त पेट्रोल बि घटि हुयो, हर शइ घटि हुई, आख़िर उहो कहिड़ो कमु थी वियो आहे 2 महीननि जे अंदरि जो 60 रुपए खां मथे तव्हां पेट्रोल था वधायो, ॿियो खाधे पीते जूं शयूं तव्हांजूं सभु वधी वयूं आहिनि। इन जे मथां जेको आहे केतिरो असरु थो पए आम माण्हू जी ज़िंदगी जे मथां, इहो नथा ॾिसनि ऐं सिर्फ़ु इल्ज़ाम दर इल्ज़ाम में सॼो ॾींहुं इल्ज़ाम हणंदा रहंदा। हिननि कमु छा कयो आहे 3 महीननि में, उहो ॿुधाइनि असांखे। असां जे अचण खां पोइ हिननि जेको आहे असां हे बहितरी कई आहे, हिननि का बहितरी न कई आहे। हिननि मुल्क खे पोइ हिते कयो आहे, हिननि माण्हुनि खे जेको आहे सफ़ा पिनर जे मथां आणे छॾियो अथनि। तव्हां हालत ॾिसो त अॼु माण्हू खे सागत न आहे त का शइ ख़रीद करे, उहो अस्पतालनि में छा पंहिंजो खपाईंदो, को बड़ी आहे बीमारी आहे। अॼु भाण 11,000 रुपया जेको आहे हिकिड़ी ॿोरी थी पई आहे, ज़मींदार काॾे वेंदा? का पॉलिसी हिननि वटि न आहे। هنن ته تباهي جي ڪناري تي آندو آهي سائين. هنن ته ڪو بهتري ته نه ڪئي آهي. صحيح ٿا چئو. توهان کي پاڻ خبر آهي ته سنڌ جي اندر پيپلز پارٽي هڪڙي واحد جماعت آهي. جهڙي به گورننس آ، ڇا صورتحال آ، هيلٿ جو نظام توهان جي سامهون آ، ايريگيشن توهان جي سامهون آ، روڊس توهان جي سامهون آ، هڪڙي بربادي جو منظر پيش ڪري ٿي سنڌ. پر ٻيون جماعتون ڇو نٿيون اچن سنڌ ۾؟ تحريڪ انصاف جي قيادت به ٽائيم نٿي ڏئي، عمران خان به ٽائيم، نون ليگ ته ڪوليشن ۾ آ، اها هتي اچڻ جي لاء تيار ناهي. توهان جي قيادت جي لاء ته هڪڙو وڏو سياسي اسپيس آ راجا خان. حاضر بلڪل اسان جي جماعت سنڌ جي ڪنڊ ڪڙڇ ۾ جيڪو آ منظم طريقي سان آهي ۽ تعلقا وائيز يونٽ وائيز اسان جا يونٽ ٺهيل آهن اهڙي ڳالهه ناهي ته اسان ٽائيم نٿا ڏيون اسان جي ٽائيم ته بلڪل آهي توهان ڏسو ٿا ته نون ليگ جو صرف سينٽرل پنجاب تائين محدود آ، پيپلز پارٽي سان انهن جو جيڪو آ الحاق ٿيل آ، هو هيڏي نه ايندا، هو هوڏي نه ويندا ته گورنمينٽون ائين ته نه هلنديون آهن جيئن هي ٿا هلائين. اڄ توهان ڏسو ته سنڌ جي اندر پيپلز پارٽي جي 15 سالا ڪارڪردگي اها آهي ته ڪاٿي جيڪڏهن ڪتو ڪنهن کي کائي ٿو ته ان جي انجيڪشن به ناهي، ماڻهو ٽريڪٽرن ٽرالين جي مٿو پنهنجا لاش کڻي ٿا وڃن، ايمبولينس ناهي، اسپتالن ۾ دوائيون ناهن، نانگ جي ڏنگ جي ۽ ڪتي جي ويڪسين ناهي، هي هي گورنمينٽ هي اربين کربين رپيا سنڌ جا بجيٽ ڪاڏي ٿا وڃن، اسان جو سوال آ سڀني کان ته اهي بجيٽ آخر ڪاڏي ٿا وڃن، صرف سنڌ کي توهان جيڪو آ اربين کربين رپين جو بجيٽ آ اهو توهان جيڪو آ ماڻهن کي ان جو ڪو رليف ناهي، هاڻي توهان ڏسو ته ڪو روڊ ٺهيل ناهي، اڄ به اسپتالن جي اندر ماڻهو جيڪو آ عام هڪڙي شيشي جيڪي آ انجيڪشن اها به ٻاهرون خريد ٿا ڪرن، سنڌ جا اسپتال جيڪي آهن اهي ويران بڻيل آهن ۽ ڇتان ڪريل آهن، آپريشن ٿيٽر ڪا اسپتال جو ڪم نٿو ڪري ۽ ڪاٿي جيڪي سرڪاري ڊاڪٽر آهن اهي ٻاهر ڪلينڪن جي مٿو ڪم ٿا ڪرن ۽ 50% پگهار سنڌ گورنمينٽ کي ڏئي اهي جيڪو آهي نوڪريون ٿا هلائن. وڏي مهرباني وڏي مهرباني وڏي مهرباني راجا خان جکراڻي صاحب رهنما تحريڪ انصاف توهان جي وڏي مهرباني نه بريڪ جو ٽائيم ٿيو آهي بريڪ کان پوء ٿا.